बीचवे में का मार हला का लगने मारे का कुछ हो गइल का जब रउवे छोड़े कि हमरा भाई बड़की मम्मी के तरफ से हमरा पैंट शर्ट चाहिए लाखों लाखों के नाम आई वहां के चरण में बार-बार नमस्कार बा का साड़ी मिल गई हाँ। हमरा भी चाहिए आलो का तो हेतना मिलता साड़ियों मिलता रुपयो मिलता आइगे ना मैक्सी देखे मिलत मैक्सी तार बाबूजी पहिरे अरे हमरा के नाइयो पूछो के देखो हमरे का चिन्हा देव लोग गोठी सुनगा दी ए एगो काम करी भाभी जी हम से एगो छोलनी धिका लिए एगो चिन्हा दे दे डलाइल बा आहुत भइल में डलले में हम लोहा डाल के पकड़ी आइल बा हां तब ठीक बा लिया के सन दुनु के दाग दी पहलेंगे ना गाड़ी घर लेके देखइए चिन्हा लेवे में जाके आगे आई एक बेर ऐसे ही हमने के बेतिया में प्रोग्राम होत रहे काहे चिन्हा चाहिए जब उन्हें छलावटा चलल बा तो यहाँ के कुर्सी के नीचे घुस गइल बनी कॉल बखारी एक लगे बखारी के कॉल बा गरम पानी मंगाइए गरम पानी कि हमरा चूड़िया पर हो चूड़िया बलम जी के नाम लिखिया ऐसे ही एक जानी चल गई बड़ी कि ये जी सबे लोग चूड़ी पर नाम लिखवा बता तनी हमरो चूड़ी पर नाम लिख दी राजा जी के कि हमरा चूड़िया पर हो चूड़िया बलम जी के नाम लिखी दो स्विच ऑफ भूकंप आ गई पीछे कि उनके नाम सजा सगर सिंगार तो उनके नाम सजा सगर सिंगार बलम जी के नाम तो हमरा चूड़िया पर हो चूड़ी फुल मर्डर माने ये लोग है भूगुन फोड़े वाला अभी में घर के अकेले बारे घर के अकेले ना मेहरारू के अकेले मेहरारू मार के केस कर रहा केस लड़ के खुश रहा खुबा केस जीत गई कहे तो कुछ खर्चा हो जाता जाकर पकौड़ी लेके आवता है
अभी जा तो तू गौरी केस लोन भले भी फोटोगा खींच के भेज दनी। हाँ 2 कितावरी हो जाए कितना 2 किता हो जाए भइल बा भइल बा भइल बा भइल बा कैसे क्या के बाद एक गहना पर लिखा हर राजा जी के नाम हो पढ़ी पढ़ी खूबे को बस हमरा से प्यार हो मने हाँ मैंने बात तू कहे मुँह बनाओ तो 50 किस्म के हाँ दर्द करता दर्द के हाथ पकड़ाई कर सुनिए आप इनको पबजी खेलने के लिए सिखा दीजिए पबजी खेलने के सीख जाएंगे अच्छा वो भी कपड़ा खींच के हाँ जी अरे पब्लिक खेली हो हाँ उनका पब्लिक को पब्लिक खेला वाले हाँ हाँ डर लगा था सच्ची बात सिन्हा ओ माय गॉड तू काहे का चाचल बताओ ओ माय हां मॉडल ये तो तू आवा कि तेरे बाबू ने रखियो हां का पर्दा रखी है देख लो तारा चला के बढ़िया में भौजी शादी कर लो जा कैसे क्या बा औरतिया कहते कि ये जी